जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल म जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। चुनाव बहिष्कार के प्रशासन ल दीन हे चेतावनी, ग्राम कोटवार ल हटाए ग्रामीण मन खोलिन हे मोर्चा। सक्ती जिला के हसौद तहसील के ग्राम पंचायत आमाकोनी के आश्रित गांव छीराडीह के कोटवार ल हटाए के मांग सेती ग्रामीण मन मोर्चा खोलिन हे। दरअसल आप मन ल बता दें कि गांव के कोटवार मदन लाल महंत बेजा कब्जा कर निस्तारी जमीन ल जेसीबी मशीन ले खेत बनाए अउ छायादार पेड़ ल कटवाए के गंभीर आरोप लगे हे। आप मन ल ये भी बता दें कि ग्राम कोटवार मदन लाल महंत द्वारा गांव के शमशान घाट अउ निस्तारी जमीन ल अतिक्रमण कर खेत बनाए गए हे। कोटवार के सबो रवैया ले ग्रामीण मन भारी आक्रोश हे अउ कोटवार के विरोध शुरू हो चुके हे। ग्रामीण मन तहसीलदार ल ज्ञापन दे के कोटवार ल हटाए के मांग करे हे, त एक हफ्ता के भीतर कोटवार के ऊपर कार्रवाई नइ होए म ग्रामीण मन विधानसभा चुनाव बहिष्कार करे के चेतावनी दीन हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की खास रिपोर्ट। चला। ये मेर फल फूल के जो पेड़ रहिसे, छीता पेड़, रिवा पेड़, अउ बिही, लीम, ये सब ला कटवा दे हे। पूरा बस्ती भर जुड़े रहेन, वो आए भी रहिसे, एक जने पुलिस वाला भी रहिसे, ओकर सामने में भी कहे हे कि ये मेर मिट्टी झन दहा, अउ मोर काय उखाड़े हा त उखाड़ लो, कहिके कहत। ए प्रकार के कोटवार हा पूरा दोनों छीराडीह के प्रति पूर्ण रूप से अन्याय करत हे। का शिकायत हे तुमन के, बतावा? हमर दोनों छिर्राडीह के ये शिकायत हे कि मदन दास कोटवार हमर मरघट्टी के आसपास जो जमीन हे, मरघट्टी मेर, मरघट्टी जमीन हे, जेला टुटरा बोर्ड से निवासी हे लगभग ओहा, और छिर्राडीह में जो है ओकर मतदाता सूची में नाम जोड़वा करके ओहा कोटवारी करत हे और ये जमीन ला खेत बनाए के काम करत हे, पेड़ ला कटवा दिस और हमन ला जा का करिहा त कर लेवा करके ये धमकी दे हे पूरा बस्ती ला।